क्रिस का सुने का गाना? हाँ, क्रिस का सुना। क्रिस का। Hello and welcome back to my YouTube channel, Rajesh चंद्रा। सभी को मेरा नमस्कार, बाकी सबला। फुआ पैर छुई, फूफा छुई मुई। आज शुरू से अंत तक लेकर पूरा खतरनाक खतरनाक रील्स देखबो, पूरा मजा आने वाला। बैठ जाओ, जहाँ पे बैठे हुए हो, वही जगह बैठ जाओ। ए भैया, बैठ, ओ भाई, बैठ, बैठ, बैठ जा, जिस जगह बैठे हो, उस जगह बैठ जा, बढ़िया मस्त एकदम आराम से देख। और हाँ, अपन मोबाइल के पिक्चर क्वालिटी तो कस बढ़ा ला। तो चला, करथन फिर यही बक बक। आइए देखते हैं, मजा आएगा। और हाँ, मैं तो भुला ही गे रहे, मोर आज हैप्पी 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 वाला बर्थडे। वैसे मोर हैप्पी वाला बर्थडे के दिन मैं वो हैप्पी तो नहीं रहे हूँ, लेकिन आप मन के मनोकामना और दुआएं मिल जाही त रह सकत हो हैप्पी। मोर इंस्टाग्राम में तुमन डीएम कर सकत हो मोला, या फिर ईच कमेंट कर सकत हो वीडियो में। डीएम कर या तो फिर राजेश चंद्रा 133 सर्च कर सकत हो इंस्टाग्राम के आईडी, या फिर डिस्क्रिप्शन में लगा के रखे हूँ। धन्यवाद। दिलीप राय के गाना ला एकदम सही ढंग से, सही तरीका से इस्तेमाल एमन करे जानत हे। गाना के लिरिक्स के हिसाब से एकदम टाइट फिटिंग कपड़ा पहन के आ गे, रील बनात हे। त पगली दुपट्टा वगैरह नहीं दिस का तोला ओकर साथ में? ओ कतेक बताना भी तो है ना, कतना फिटिंग है तेला। पूरा बेईमान कर दिस पगली तोर फिटिंग है। मैं बता दूं ना, अगर दिलीप राय ह अपन गाना मन बर ऑडिशन रखे के चालू कर दिही ना, तो एक से एक मॉडल मिलही। हमर छत्तीसगढ़ में टैलेंट मन के कमी थोड़ी ना है, धरे नहीं सकी मॉडल मन ला। बात तो सही है। दौड़ना तो पड़ता है। गांव के जम्मो टूरा एकर बर दीवाना हे। देख, ये होथे आजकल के नारी। एला पूरा पता है कि गांव के जम्मो टूरा मन का चीज बर दीवाना है करके। पूरा ख्याल रखे है अपन गांव वाला मन के। वैसे ये होथे का रे भाई, मोर से तो होतो नहीं है। हमन तो ऐसे करथन, मी करथन, गोठियात भी रहन कहूँ तो भाई रे, आज के बाद गोठियाहा तोला ऐसे करके हमन मी कर लेथन। गांव के जम्मो टूरा मन का चीज बर दीवाना है तेला छोड़, तोर कोई हावय कि नहीं दीवाना विवाना? आशिक, प्यार मोहब्बत वाला लफड़ा है कि नहीं? अगर नहीं होही, आने वाला टाइम में अगर होही भी ना, तो भूल से वीडियो ला मत देख डारे। अगर देख डारही ना, तो तोर लेहे के बारे में ही सोचही हो। भूल से भी ओला ये मत पूछ देबे कभू, बेबी, बेबी, तैं मोला प्यार करथस कि नहीं? प्यार? साले ला अपन गांव वाला मन के बड़ा ख्याल है कि का चीज पर दीवाना है करके, बड़ा ख्याल रखे अपन गांव वाला मन के। अब मोला प्यार करथस कि नहीं करके पूछत हे। थोड़ा लपेट लिया जाए, नहीं तो फिर अंते फुर हो जाए। हाँ, प्यार बेबी, प्यार मैं बहुत करथूं बेबी, प्यार तोला बस लेवत भर के देरी। स्टार्ट करो। ये मन हरकत ही ऐसी कर इंस्टाग्राम में, तहन बाद में कही कि का का परमिशन से तैं वीडियो बना, कहूँ ले पूछे हस का, पूछे हस मोला, घंटा नहीं लेता मेरा परमिशन, जाओ, करना है, क्या करना है, कर लो। और मतलब मैसेज करबे भी त ऐसी इंस्टाग्राम के आईडी ला अपन सेट करके रखी कि मैसेज जाबे भी नहीं करे, और चल भी दी त भाई जैसे नॉटी गर्ल 2024 में एला मैसेज करे हूँ, 2025 के लास्ट लास्ट में मोला रिप्लाई करत हे। बताओ अब कैसे ली परमिशन ये मन करा? और परमिशन लेके सवाल ही पैदा नहीं होय भाई, ये मतलब साफ करना भी जरूरी है। अगर हमन ये मन के लिए वीडियो नहीं बनाबो ना, तो दू झन अउ देख के मतलब वीडियो बनाही कि ये मन की ये दे रे, देख के रील वायरल चल दिस ना, इसने हरकत करबो तो हम मन की रील वायरल चल दी। और आजकल भैया कलयुग है, ये मतलब ऐसे करे में शर्म भी नहीं आए। धड़कन म तोला बसाहूं। दिल के रानी बनाहूं रे। तोर हरकत देख के मोला नहीं लागत कि धड़कन में बसाबे वाला। धड़कन के ही बात करथस ना पगली। वैसे बस भी सकत हे रे भाई, बहुत बड़े भी तो है ना एकर धड़कन है। गाना के माँ बहन अउ दई ददा धरना तो कोई एमन से सीखे नहीं। कतना बढ़िया गाना, धड़कन म तोला बसाहूं, दिल के रानी बनाहूं वो। लेकिन खैर छोड़ा, कौन अरे भाई वो खुशकिस्मत इंसान जो एकर धड़कन में बसने वाला है। ए टूरा मन रहिथे जुगाड़ मा। टूरा मन तो जुगाड़ेच म रथे, अउ कुछ चीज नहीं टूरा मन के जिंदगी म करे बर, जुगाड़ेच म रथे। नहीं, का बोला रे मैं मन ला, टूरियो ला बहुत अच्छा तरीका से पता है कि यहू साले चूतिया मोर जुगाड़ेच म आए करके। एमन तो दोनों कोई के आईडी में जाके देखे भाई, दोनों कोई साथ में ही वीडियो बनाथे, मतलब कपल वाला। बायो में भी लिख के रखे कपल कंटेंट। पहली बार असने ये आदमी देखा तो भाई जी अपन गर्लफ्रेंड के इज्जत ला सरेआम नीलाम करत हे। अरे बेबी, वीडियो में व्यूज वगैरह नहीं आथे यार, तहूँ कुछ ऐसे ऐसे इशारा वगैरह कर ना यार बेबी, वीडियो में व्यूज जाही, वायरल होही ना बेबी। और वैसे भी हमन रियल लाइफ में करथन तो आदमी मन ला बोले में भी का शर्म नहीं। अरे बेबी, तोर लिए तो जान हाजिर है बेबी। चल त वीडियो बना के चालू कर, ये रील खास चीज है ना, व्यूज आना चाहिए ना बेबी, व्यूज आना चाहिए। कंटेंट बायो में लिख के राखे कपल कंटेंट, साले ला हटाओ, एमे लिख अश्लील कपल कंटेंट क्रिएटर। और लिख के राखे डांस एक्टिंग। डांस कहाँ में रहे तुमन के रे? एक्टिंग कहाँ है साले हो? ये डांस है, एक्टिंग है? शर्म करो, भगवान से डरो। Follow for daily entertainment. ये एंटरटेनमेंट, असना एंटरटेनमेंट मोला इंस्टाग्राम में मत देव रे, तुमन साले हो मोला क्रोम में मिलो। मोर लंबा मोटहा लेडी कटकटावत हे वो। तोरे नवा मस मचुआवन देबो। अरे सुरेंद्र, अरे भैया, क्या अपन हर गाना में भाग धुरी ल खाब लेथस का भैया? मैं नहीं ना माना था कि पहली ये लड़की मन की कमी रहिस, लेकिन अभी ना भैया, हमर छत्तीसगढ़ में एक से एक टैलेंटेड लड़की आ गए हैं। टैलेंटेड मतलब समझत हस ना? हाँ, त अपन एदार इतना अपन गाना बना के पहली नहीं कहा ऑडिशन वगैरह रख देबे या फिर रील बना के पोस्ट वगैरह कर देबे, हो जाही तोर बर जुगाड़। कौन हरे एकर बॉयफ्रेंड या फिर फ्यूचर होने वाला हस्बैंड? भाई चेक कर लेबे पहली भाई, तोर से हाथ जोड़ के विनती है भाई, चेक कर लेबे, उल्टा लेने के देने ना पड़ जाए। गोरी वो, गोरी वो, धीरे धीरे। गोरी वो, गोरी वो, धीरे धीरे। नहीं, क्या धीरे धीरे मैडम? क्या धीरे धीरे? नहीं, क्या बताना चाहते हो आप? कैमरा एंगल यहाँ से भी रखा जा सकता है, स्पेशल स्टैंड में रख के यहाँ भी रील बनाया जा सकता है। ऐसे करके क्या बनाने की क्या जरूरत है? नहीं, फेस दिखाना होता है मैडम रील बनाते वक्त, किसी और चीज को नहीं। हम लड़के हैं जनाब, मैं मानता हूँ आप बहुत अच्छे वे में वीडियो बनाए हो, मतलब लड़कों के ध्यान को मद्देनजर रखते हुए वीडियो बनाए हो, लेकिन हम ही चूतिया हैं मैडम, चला जाता है ध्यान। ये सब हरकत करके बोलही कि देख मैं बहुत अच्छा वे में वीडियो बनाए हूँ, तुमन के सोच ही घटिया है। हाँ हाँ मैडम, हमन के सोच ही घटिया है, और कुछ घटिया है सोच हमन के। डरे के बेरा। भाई सिंगर और जे जे मन भी एमा एक्टिंग करे हो, तुमन साले पूरा यूथ ला बर्बाद कर दिया। अबे टूरी, ए भाई, एकर माँ बाप ला एकर ऊपर प्राउड होत होही कि मोर टूरी के मैं डारी जे है ना, त टूरी ल नी पिराए। तैं साले ढंग से अभी पीरियड के दर्द ला अनुभव करे के लायक नहीं होए, सो ओकर डायरेक्ट भाई ओकरे बर मैं दू बाल्टी के जगह चार बाल्टी पानी यूज करथंव। भाई के मन तो पानी बचा के काय करबे, कटन दे भाई, जंगल वंगल सब कटन दे, खतम हो जाए। आग मोला चटले करे। ये घाम दे तो तोर मन नहीं भरे, दूध में दे तो तायो दे कहे। यही लड़की मन है जो बाद में लड़का मन के ऊपर हवस के इल्जाम लगाही, तैं सिर्फ मोर जिस्म से प्यार करथस, प्यार का घंटा करथस, प्यार के मतलब पता है तोला? साले तुमन के दिमाग में जो गंदगी भरा है, ओला तो पहले साफ करो। ओ धन्य है भाई मन के माँ बाप, कहाँ हो गा दाई ददा तुमन? नहीं, बेटी के ऊपर सिर्फ घर में ही नजर मत रखो, सोशल मीडिया में भी नजर रखो। घर ले जाता तो सोशल मीडिया में बिगड़ गए हैं मन। मन के पीरा तोर जानत हो बइहा रे। बूंदे रहिबे आँखी तोहार संगी आवत हो मैं हरी। देख, ओकर मन के पीरा ल त जानत हस, मोला बहुत अच्छा तरीका से पता है वो, लेकिन तोरो मन के पीरा ल संभाल के रखना हो, कहीं ऐसा ना हो कि ओकर मन के पीरा ल दूर करे के चक्कर में तोरो कुछ कुछ पिराए लगे। देख, दुपट्टा आथे, यहाँ पे लगाए जाथे, नहीं पता ना दुपट्टा तोला, मोला मैसेज करबे, तोला स्पेशल फोटो भेजे दुपट्टा ऐसे होथे करके, या फिर तोर कर दुपट्टा पैसा नहीं होही तहू ला मैं दे दहा, दुपट्टा ले लेबे, यहाँ पे लगाए जाथे, रील बनाए बर, रील बनाए बर यहाँ पे लगा ले रथे, बना लेथे रे भाई अच्छा से रील। बंद करो हाथ जोड़ के मैं। बाकी भाई मन के रील ला देख देख के ना, देख आज मोर बर्थडे, मैं उल्टा सीधा हरकत नहीं करना चाहत हूँ। बाकी आज के लिए अतना ही। जाते जाते अउ तुमन ला बोल देना चाहत हूँ, बर्थडे विशेस के लिए तुमन मोला इंस्टाग्राम राजेश चंद्रा 133 में डायरेक्ट मैसेज कर सकत हा। बेस मस्त मस्त स्टोरी लगा सकत हा, तुहर भाई ला मेंशन कर सकत हा, या फिर ईच में वीडियो में कमेंट सेक्शन में बर्थडे विश कर सकत हा, भाई ला अच्छा लगही। और हाँ, आज के लिए अतना ही। वीडियो पसंद होइस तो लाइक करो, नहीं पसंद होइस तब लाइक करो, काबर डिसलाइक बटन कल तक छुट्टी चल दे। वहाँ इंस्टाग्राम के लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में, मन के लिए फॉलो कर ला। मिलथन अगले वीडियो में।